ले भाभी, ये भी धो दिए। मैं इसी काम आली कोन्या, इस घर की बहू हूँ। जे इतना गिरकाण का जी करे ना, तो धो के पहर लिया कर। दो लत्ते धो देगी तो इसे तेरे हाथ कोनी कट जांगे? बहू सूं तो म्हारे सिर पे पिंडा घाल के बैठण खातर कोनी ले राखी, काम करण खातर ले राखी सै। काम करण खातर ल्या राखी हो तो मेरे ते मेरे लोग का अर मेरी सासू का ए होगा। देश का काम करण का मन्ने ठेका कोनी ठा रख्या, अपणा काम खुद कर लिया कर। हांडे जा सारा दिन दूसरे की भींतां कै कान लाए। जबान लड़ांदी हाणी जोर ना पड़्या इसके, बस ये दो लत्ते धोण में, ज्यूकर ट्रैक्टर कै दो ट्रेली जोड़े पीछे जोर पड़्या करे, नू जोर पड़्या है इसके। एक आधी बार का चाल जाया करे, तेरा तो सारी हाण का ए काम हो गया। अच्छा खाणा अर अच्छा पहरणा, सारा दिन मैं के 5 रुपए का भी काम ना करती। अर डिठोरा, 75,000 रुपए तनखा लेणिये माणस ते भी फालतू जमाओगी। तेरे क्यूं बासी चावल खाणिये माणस के पेट की ढाल जळन हो री सै? मेरी माँ जीवैगी इतणे नुए मौज करूंगी। अर आ लेण दे मेरी माँ ने ताई हरकत है। तू भी आजकल आईपीएस का इंटरव्यू लेणिये की ढाल घणे सवाल जवाब करण लागी। तेरा इलाज कराऊंगी। तू के मेरा इलाज करवाओगी? इलाज तो मैं तेरा करवाऊंगी। बहुत दिन हो गए नू सोच के सहन करती ने। अक छोरी है, कोई दिन में अगले घरां चली जागी, पर तू तो ब्याह पाछे भी आड़े जाम होके बैठगी, सरकण का नाम ए ना लेती। के बात है, खेत में गया था जब तो दाम हंस बोल के बतलावै थी, इतनी देर में तेरै कौन सी बीमारी साइड मार गई जो सर कै लुगड़ी बांधी बैठी है? आज तो लुगड़ी बांधे तै काम चाल गया, जे इस बीमारी का इलाज नी करया ना तो तू सांझ तड़के में के जरूर बिना बहू का हो जागा। के बोलै है तू? 27 साल तो मन्नै बहू आला होण में लाग्गे थे, अर तू मन्नै सांझ तड़के में बिना बहू का करेगी? तावली बता, के हो गया? तेरी बेबे का छापा हो रह्या रे, इसते फालतू के होवेगा? 9 महीने हो गए, जाण का नाम ए ना लेती। इसका जी करेगा जब चली जागी। मेरी बेबे के तेरा रोटी खांदी का टूक खोसै है? वा टूक खोस लेगी जब भी तन्नै उससे की मेर आओगी। 27 साल में बहू मिली है, फेर भी कदर ना करता तू। इसते फालतू कदर और के करूं? तीज त्योहारां पर शॉपिंग करवा के ल्याण लाग रह्या, सर दुखै जब तेरा सर दाबण लाग रह्या, और लोगां की ढाल चाह बणा बणा के तो मेरे पै प्याई कोन जा। जब तक घर में शांति नहीं रहोगी ना, चाहे मन्नै ऊपर तै लेकर नीचे ती सोने में पीली कर दिए, फेर भी आप जो मेरी कदर करो ना, वा कोनी दिखे, ना मेरे चेहरे पे खुशी दिखे। जब भी आप मेरे मुंह कानी देखोगे ना, तो इसा ही लागेगा जणु मेरे पथरी का दर्द उठ रह्या है। फेर तू इब नू बता, घर में शांति बनाण खातर मैं इब के करूं? आपकी बेबे ने घर तै बाहर करो। मेरे कहण का मतलब है, उसने सासू के भेज दो। आया सूं जबकि चप्पलां की जगह पायां में टायर घाल के मेरी बेबे कै गेल्यां पड़ रही सै। उसने के तेरी छाती में दुहात्थड़ मार दी? बता तो दे के बात सै। दुहात्थड़ तो वा आज ए मार देवै, वो तो मैं आपकी शर्म करके वा बोलै थी जब चुप रहगी। वा तो सारा दिन फोन में रील देख देख के हंसे जावै, अर मैं घर का काम कर कर दुखी होई रहूं। उन्हें चाहिए तो काम में मेरा सहारा लाणा, अर वा लगावै मेरे काम में आट। इब मेरा सूट धो दे, इब चावल बणा दे, इब यो कर दे, अर इब वो कर दे। एक बात बताओ, आप जो काम कहण लाग रहे वो करण लाग रही, मम्मी जो कहवै वो करण लाग रही। जे एक आधा काम मेरे पे ना बणता तो वा नहीं कर सकती? उसके के हाड़ गोडे ना चालते? हाँ, या बात तो तू सही कहवै है। जब तन्नै टेम नहीं मिलै तो खुद का तो एक आधा काम वा करे सकै है। तो करदी तो कोनी, करणा तो उसने मेरी गेला रोळा। नू दिन रात का का करे गई ना, तो घर में शांति जेवड़ा बांधे ते भी कोनी रहवै। और जब ए तो कहूँ, उसने आप सासू के भेज दो। सासू कै कुकर घाल दूं? वो बटेऊ दिन रात दारू पी के उस गेला रोळा करे है। तो इसके आड़े रहे तै के वो बटेऊ रोळे करणा बंद कर देगा, या जिस दिन जागी उस दिन फालतू और करेगा? रोळे किसके घरां में ना होते? आप भी तो कई बार मेरे कानी दीदे काढ़ काढ़ बात करा रो, तो इसका मतलब यो थोड़ी है मैं झोला ठा के अपने घरां चली जाऊं। बात तो तू सही कहवै सै, बेचारा बटेऊ भी आ लिया कई बार, हाथ जोड़ जोड़ के गलती भी मांगै है, पर या माँ तो कोनी घालदी। जिस दिन वो बटेऊ छो छो में नीम का लटक्या पाओगा और या माँ उस दिन घाल लेगी। और माँ ने तो बेटी की कमी दिख्या ए कोनी करे, चाहे वा किसे ने लेके भाज रही हो, पर देखणा तो आपने पड़ेगा। बाहर भीतर का काम तो आपका, गाम आले तो आपने कहेंगे। हाँ, या बात तो तू सही कहवै सै। मैं फोन करूँ सूं बटेऊ धोरै, आके ले जाएगा उसने आज ए। माँ के भरोसे तो जो छोरी गेल्यां स्कूल में पढ़्या करदी ना, उन्हें के बालक मामा मामा करेंगे। हेलो। आए माँ, नू बता मन्नै, इस घर में मेरी चालेगी कि मेरी भाभी की चालेगी? क्यां तै तेरी चालेगी? आधा हक नहीं है इस घर में, किमे बात होगी के? बात बात के? आज तो कोई सी म्हारे मत है, अस्पताल में एडमिट होवै रे। मेरे लत्ते धोण तै नाटगी, और ऊपर तै करड़ी करड़ी बोले, जुकर मैं उसकी नणंद नहीं, छोरी हूँ। अच्छा है, आज उसकी इतनी हिम्मत होगी, तू भी निराए नाज की नाड़ तोड़न की है। मार के कूणी उसकी कड़ नहीं तोड़ सके थी। आगे कदे लत्ते धोवै नै, शुरू में धोण खातर तेरे लत्ते मांगै। ए माँ, काम तो सारे आवैं मन्नै, और मेरा बटेऊ ब्याह के 15 दिन पाछे अस्पताल में क्यों रहा था? माड़ी सी मैं तो मेरे भाई की शर्म कर रही सूं। तन्नै बेरा कोनी के जवाल का, उसनै बहू नू प्यारी लागै सै, जुकर भैंस नै चाट आली सानी प्यारी लाग्या करै। मैं तो ज्यादा टाल करगी, मका खामखा घर में कलह होगी और पड़ोसी स्वाद लेंगे। इस बहू नै कई बारी मेरे गेल भी ये हरकत करी है, एक जबान में तै 70 जबान काढै है। इसकी माँ रांड नै करड़ी ट्रेनिंग दे के भेज राखी है, पर तू चिंता ना करे, कोई दिन में छोरा नौकरी जाया पाछे अपना दोनुआं का कट्ठा ही बदला लेवांगी। मम्मी जी, राम राम। हैं? मेरे पैरां कै हाथ ना लावै, बेवड़ा। पैरां की चैन तोड़ेगा मेरी। तेरे तै कै बारी कह ली, तू तीसरे दिन ना आया करे, मैं कोनी घालदी छोरी नै। मम्मी जी, आपने लठ लेके या बात कही थी ना, अक आड़ै ना आया करे। या बात मेरे पाणी आले ओसरे तै भी घणी याद सै। पर आड़े तै फोन गया था आज, तो मैं ज्यां तै आया हूँ। गया होगा फोन है, पर छोरी कोन जा। नू ना करो मम्मी जी, आज तो मैं मंडी में तै भी केले लेके कोनी आ रह्या, अर ना दारू पी के आ रह्या। बिना होए बालकां की माँ घालनी तो पड़ेगी, इब मैं सुधर गया। कुत्ते की पूंछ कदे सीधी होई है? तू याड़ै मन्नै दिखाण खातर सूधा बण रह्या है, पर तू सुधरया कोनी है। जा तेरी गेल्या छोरी घाल भी दूं, तू गाम में जाण दे, पहली तो पौआ लेवेगा, फेर छोरी नै घरां ले जाएगा। एक बार थोड़ी बुहारी मारियो आड़े, मारियो। हाँ, बस, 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 केले टेक दूं। देखो मम्मी जी, इसा मैं कोई हनुमान तो सूं कोनी ना, जो आप तै छाती पाड़ के दिखाई दूंगा अर उसमें आपनै नू दिख जाएगा अक मन्नै कई एक दिन होगे दारू छोड़ी। गाम में किसे आदमी पे फोन मिला के बूझ ल्यो, जै आड़े तै दूसरी बार बिना बहू जा पाछे किसे नै दारू पींदा देख्या हो तो। तेरे आण तै पहले ही पूछ ली थी फोन मिला के। तू घरां ल्या के पीवे है, किसनै पींदा दिखेगा? जिस गेल्यां मेरा रोला माच रह्या है ना, उस पर बूझोगे, वो तो झूठ बोलेगा, मेरा घर नहीं बसे ज्यां तै। मैं आप तै नंबर दूंगा, अर आप उस तै बूझो मैं कितना सुधर रह्या हूँ, या बात नहीं बता दे तो। अच्छा, तू नंबर देवेगा, फिर हम फोन मिलावांगे, फिर अगला नै न्यू बेरा पट जाएगा, यो फलाणे की बहू का नंबर है। एक तो पैंडा छुट्या ए कोनी है, वो दूसरा और छोरी नै फोन कर कर कायल करेगा। छोरी नै बेरा पाटण तै पहले ये केले ठा ले जा, नी तन्नै कोई और ठा के ले जाएगा। मम्मी जी देखो, जो मैंने पहले करे है ना, उसके बारे में मैं दिन रात पछताण लाग रह्या हूँ। अर इस पछतावा में ना मेरा 9 किलो बोझ घट गया, 9 किलो। इतना बोझ तो ना 2 महीने रेस मारी भी कोनी घटे। आज पाछे नै दारू पी के आपकी बेटी नै कदे नहीं पीटूं। जब पीटण की जरूरत पड़ेगी ना, तो बिना दारू पी पीटूंगा। देख ले, ईब लग तो नू कह था, मैं सुधर गया, अर ईब फेर पीटण की बात करे है। चल्या जा आड़े तै, चल्या जा। मम्मी जी, नू ना करो, मैं आपका आगे हाथ जोड़ू हूँ, नू धक्के मार के ना काढो। जब काढण आए हो ना, तो बहू दे के ना काढो। आपके फोन पर नै भैंस नया दूध हो थी, उसनै भी औरां के भरोसे छोड़ के आ रह्या हूँ खटखड़ में। अर सारे गांव आले आगे नू कह के आ रह्या, मखा रै कोई सा भाई नै ये लत्ते दे दो रै, बहू लेण जाऊं सूं। जै बिना बहू ले ही चल्या गया ना, तो गांव में के इज्जत रह जाएगी मेरी? ए छोरी, कड़ै मरगी, आई एक बारी, यो लणियार बिना पिटे कोन जावे। तू आड़ै के करे है? इसनै तो पाछे पूछिए। तू बता, तू भीतर के करे थी? कितनी बार हो लिया आड़ै हला हला होई नै, तन्नै जमा ए कोनी सुण्या? ए माँ, मैं कानां में लीड ला के गाणे सुणू थी। भागवान, एक आधी बार गाण्यां की टाल करके नै मेरी भी सुण लिया करे। चल, मैं तन्नै लेण आ रह्या हूँ। मेरा हाथ लाण की कोई जरूरत ना सै। गई थी तेरी गेल्या फुल्लां आली कार में बैठ के, पर तन्नै राखणी तो कोनी आई। जब चार पांच पहले राख रह्या होंदा नै, तो तू राखणी भी आ जा रे। पहली पहली आई थी तू, होगी गलती। चल, आगे शिकायत का कदे मौका कोन दूं। तू चाल, शिकायत का मौका तो जब देगा नै, जब तेरी गेल्या मैं चालूंगी। दूध जणू मन्नै पीटण खातर पिया करदा, जो दारू पी के तन्नै मेरे थप्पड़ मारा था नै, उसनै भूली कोनी हूँ। फिर भूल जा नै, वो के इसा ग्राम सचिव वाला पेपर में आओगा। जै घरां माणस होंगे नै, तो मारा पीटी भी हो जाया करे, अर जै घरां कोई नहीं होगा, तो फिर माणस के बता भींतां कै मारेगा। चल, कई गांव वाले नू कहवैं हैं, तेरी बहू आवै कोनी, वो भी झूठे पड़ जांगे। आजा। माँ, जै कह्या सुणी तै मानणिया होंदा, तो मेरे नै कोनी मारै रियो। मन्नै के थोड़े हाथ पां जोड़े थे इसकै आगै। जा एक बार लठ लेकै आ, इसनै भी तो बेरा पट ज्या अक बहू कै मारण तै नू भी बण जाया करै। मम्मी जी, नू ना करो। घरां बटेऊ बुला के नै पीटणा अच्छी बात कोनी। जै नू करोगे ना, आगै कौण आवैगा थारै, हैं? एक बारी तेरे तै तो पैंडा छुटा ल्यां, आगै कोई आवैगा ना, उसके बारे में फेर सोचांगे। हाथ पकड़ इसका, जोण सा हाथ तै पीटी थी ना, वो हाथ तोड़ांगे। भागवान, एक बार हाथ नै छोड़ दे, मैं तेरै हाथ जोड़ूं हूँ, ना मारो, ना मारो। आए रे! दारू पी के पड़्या था, इस पां का प्लस्तर परसों ए खुल्या है, ना मारो। मम्मी जी, मैं आज आ गया। मधु, ए चुप कर। आगै कोनी आऊं थारै। आगै चाहे कोई थारै माणस मर रह्या हो, तो भी गोडा मोड़ण कोनी आऊं। बस ये भी कार छोड़ दो। मैं कोनी जांदा तेरी छोरी नै भी। हैं, कोनी जांदा। मेरी ओड़ तै चाहे इसनै काटे डाला के लगा दिए। मारो ना। माँ, यो के कर रहे सो? रिश्तेदार बचा ले रहे। यो एक काम करण खातर बुलाया था के फोन करके? माँ, तन्नै शर्म कोनी आंदी, बटेऊ कै नू मार दिया नै? हाँ, या बात तो सही कहवै बेटा तू, शर्म तो आणी चाहिए बटेऊ नै पीट दिया नै, पर इब काला घूंघट काढ के पीटांगे। रिश्तेदार है, तू बचावै है के इब लग इन पै, दर्द आली जगह पै कोन लागै थे, उड़ै मरवावै सै। माँ, परां नै हो, बटेऊ कै मारण की कोई जरूरत नहीं सै। जै यो आड़ै मर गया ना, तू तो 10-15 साल की और सै, फेर गाम आले ताने मन्नै सुणने पड़ेंगे। अर जै थारे दोनों माँ बेटियां में घणा हंगा सड़ै ना, तो एक दो किल्ला धानां का काट के झाड़ ल्यो। मारण लाग रे कसाइयां की ढाळ, यो ही तो किसे का बेटा होगा। ए सिप्पी समूह आली, घणी ना बोलै, सबेरे तो छोड़ दी थी, अर इब जै मेरा माथा फिर गया ना, मारे बिना नहीं छोड़ूंगी। अर जै तन्नै इसकी इतनी ए मेर आवै है, तो तू चली जा इस बेवड़े गैल, जै दो दिन पाछै नू नहीं कह दे अक नणंद तू तो ठीक ए कोनी जावै थी। भागवान, मैं किसे नै कोनी ले जांदा, बस मन्नै मन्नै जाण द्यो। बस रिश्तेदार, नू ना करै, बुलाया तो एकला कोनी जाण द्यूं तन्नै। हाँ, वा तो दिखै ए सै, टूट्या पाछै एकला तो कोनी जाऊं, दो चार जणे तो ठा के छोड़ के आवेंगे। अरे छोरा, जब तन्नै न्यू बेरा मैं छोरी नै कोनी घालूं, तो फोन करके यो बुला के तमाशा करवाणा जरूरी था? घरां राख के इसका सतीर चढ़वाओगी। फेरां के टेम पै मौसा गेल्यां हंस के इसी बतलाओ थी, जणु गाड़ी में बेटी तै पहलां माँ बैठ के जाओगी। क्यों रिश्तेदार? मन्नै कोनी बेरा रिश्तेदार कौन किस कानी हंसै थी। मन्नै जाण दो बस। बटेऊ मार खा खा के बहुत हंस गया दिखै है। भीतर एक पौवा धरया है, वो ल्या ठा के, जब सीधा पांचवां गेर में उठेगा। नू नै आ एक बार रिश्तेदार। ना, नू नै कोन जाऊं। आड़ै एक आधे बाहर के माणस नै किलकी तो सुण जाएगी मेरी। जब नू नै ले जाके मारोगे ना, मेरे तै न्यारी किलकी किसे नै कोन सुणै। घबराओ ना रिश्तेदार, जितने लागणे थे उतने लाग लिए। ईब जै कोई तेरै आंगली भी बढ़ा देगा ना, तो मोरियां में पाणी की जगह खून बहाओगा। इतने तो मेरा स्कूल में मास्टर मार दिया करदा। तू जाण नै जमा ए सस्ती बणा रह्या है, दो लट्ठां में देण नै हो रह्या। परां नै आ। बात सुण रिश्तेदार, इस छोरी तै हम भी दुखी हो रहे हाँ। तू कुकरे न कुकरे करके इस छोरी नै आड़ै तै ले जा। अर ले, या भीतर में घाल। डरै ना, वो जुकर आँख काढ के बात करै ना, तू उन तै दो गुणा ज्यादा आँख काढ के बात कर। अर उरां तै जुकर गरीब की छोरी के ब्याह में गाम आले सारा लाया करै ना, नुए सारा मिलावांगे। हाँ बूढ़ी, ये बात कर तू लागदार गेल्यां। के कह थी? अक मेरी डार्लिंग नै कोनी घालै। अरे ओए, मुंह संभाल के बात करिए। अच्छा, चल। क्यों बिना पाटे की सर पर चढ़ण नै हो रही है? मुंह तो संभल रह्या है, किते ना बस की खिड़की में तै बाहर लिकड़ रह्या है। देख ले, मम्मी जी पै तै बूढ़ी पै आ गया ना, कुकर कुका के पड़ी है। जणु किसे नै कुत्ती का लासी पीण आला ठेकरा फोड़ दिया हो। अरे, इसने दारू तू प्या के ल्याया है ना? हाँ, यो प्या के ल्याया है। बता के तू इसका ममीरा काटेगी? बटेऊ हूँ, सेवा तो करनी ए पड़ेगी। इन्ने का कारण तो बटेऊआं का सुसराड़ में आणा जाणा रह रहा है। नहीं, इन बरगी बुढ़िया का भरोसा तो कदे का दंगल पाट ले रे। अर तू के कह था अक मैं सुधर गया, दारू कोनी पीऊँ आज पाछे। इब यो के तेरी माँ का मूत पी रहा है। चुप है, माँ ने बीच में ना ल्यावे। नहीं, दो बालक जामण आली बात भूल गया ना, तेरा आड़े ओसरा हाथ तोड़ दूंगा। मने 1 घंटा हो गया, सुधर गया, सुधर गया कह कह ने सड़ दम तार दे ने। लेकिन माँ बेटियां ने कोई सी ने नहीं सुनी। अरे दो पैग मार्या पाछे सारे का समझ में आ गई, मैं के कहूँ था। मम्मी जी, थम शुरू में ये सुधर गए मान के, जब मेरी नणद ने इनकी गेल घाल द्यो अर, तो इब ये क्यां ने पीवे अर? ए तू छोरी की कहवै है, पिया पाछे तो इन केळ्यां के रपिये ले जिए यो। अर इस बेवड़े गेल छोरी घालण तै अच्छा तो मैं अपनी ना कुआं में धका दूंगी। रोज की मार कुटाई तै तो पैंडा छूट जाएगा। कुआं में धकाओ इतने, मेरा गाम कानी मुंह करके धका दे ना, बिना भाड़ा लाई मेरा घर पहुंच जाएगी। 7 लाख रुपया का कर्जा ठा के ना ब्याह के ले जा रहा हूँ। ये ब्याह लखदर की है, लखदर की। तू कौन है कुआं में धकाण आली? जै कुआं एन टेन करेगी ना, तो कुआं में मैं धकाऊंगा। चल, झोला ठा के ने बिल्ली आले बच्चे की ढाल मेरे गेल गेल हो। चल। बार बार इस हाथ ने पकड़न की टाल करके ने तेरे गाम की बस पकड़ ले। तेरे गैल जाकर मन्ने अपने हड्डां का बथुआ सा ना तुड़वाणा। कोई बात ना बेबे, इब यो कोनी मारे, समझा दिया है। क्यों नहीं मारूंगा? जै इब जिसी गलती करेगी ना तो बार बार मारूंगा। मैं तो नू सोच के गलती मानू था, मखा ले कुकरे घर बस जाएगा रे। पर या बुढ़ी इसने सहारा देके ने घर का जमा दड़ा करवाओगी दड़ा। अच्छा, गलती तू करे, घर मैं उजड़वाऊंगी। या बात तो तू पिटण तै पहली सोचा रे, कहीं इन बातां में घर भी उजड़ ज्या करे हैं। और घर ना कौन उजड़वाओगी? आया हूँ जबकि नू करण लाग रही है, छोरी पीट दी, छोरी पीट दी। बकवास तारण लाग रही। तने एक बार भी मेरे तै नू बूझी, अक छोरी के तने क्यों मारे हैं? गवर्नमेंट कॉलेज भ्याणी तै बीए कर रहा हूँ, इतना पढ़्या लिखा होके ना मैं गलती कर सकूं के? रिश्तेदार, माँ ने तो कोनी बूझी, हम ही बूझां हां, बता क्यों मारे? एक दिन मेरी माँ की आसंग कोनी थी भाई, उसने इस तै चाह बनाने की कह दी। फिर पोटण से उठाली नाटगी, बोल्या गर्मी है, आग के धोरै कोन जाया जा। फिर वा मेरी माँ ने छो में आके ने इस तै एक दो बात कह दी होंगी। मेरे सुसरे की प्रेमिया की ढाल मेरी माँ के ना चिपट गई। अच्छा, फिर ज्यांतै मारे आपने? ना, मने तो या जब भी छोड़ दी थी, पर अगले दिन नू बोली, बोले तेरी माँ ने न्यारी कर दे। जै इस घर में रहोगी ना, तो मैं इस घर में कोनी रहूं। या बात सुण दी है, मेरे में जितना भी हंगा था ना, मने वो सारा ला के ने इसका मारया नू थप्पड़ पड़ देनी। मैं खोई झाड़े थे। जिस माँ ने मैं 9 महीने पेट में राख के ना इतना दुख दर्द झेल के ना जाम्या हूं ना, उस माँ तै न्यारा कोनी होया जा। जिसने लोगां के घरां काम कर कर के ना मैं पढ़ाया हूँ, अर नू सोच के मैं पाल पोस के बड़ा करया हूँ, अक बुढ़ापे में मेरा बेटा मेरी सेवा करेगा, उस माँ तै न्यारा कोनी होया जा। या बात सै तो आपकी कोई गलती कोनी। इब आप दूर क्यों जाओ, मेरी ए बहू तै ला ल्यो। जै मेरी माँ की सेवा नहीं करेगी अर गाल गूल देओगी, तो यो ए काम मैं करूंगा। अरे या बात तो इन बुढ़ंगड़ां के समझ में कोनी आंदी। बस छोरी आगे नहीं, इनका आगे दो आंसू टपका द्यो, अर सारी गलती बटेऊ में पाओगी। लाखां घर इन बुढ़िया के सहारे के कारण तो कोनी बसण पा रहे। छोटी मोटी किमे बात हो जाओ घर में, ले बेटी झोला ठा के ना आ जा, मैं आप देख लूंगी। नू कोनी समझावां अक बेटी, कोई बात कोनी, छोटी मोटी बात तो सारे होया करे। तू उड़े रह के ना जो गलत सै उसने सही कर। बस बेटा, और शर्मिंदा ना करे, मेरे सारी बात समझ में आ गई। ए ओकसी नासाली, ठा के झोला अर बटेऊ की गेल्यां हो ले। हाँ ए, बात किमे और थी अर तन्ने मेरे आगे किमे और ए बताई। तन्ने इतना समझदार बटेऊ मिल रह्या, तेरे पे फिर भी घर कोनी बसाया जांदा। ना तो इसी इसी लुगाई भी है, पत्थर ने अपना पति समझ के सारा जीवन उनका नाम कर दे हैं। ओहो मम्मी जी, मेरे तो सासू शब्द का असली मतलब आज समझ में आया है। नहीं, मैं तो नू सोच्या करदा अक यो सासू शब्द नरा गाल बकण में यूज करण खातर बणा राख्या है। ले, तेरे चरण जी एक बार कड़े हैं, आज तो जमा धो के पीण ने जी कर रहा है। चल तू आजे। अरे इन केला ठा ले, बहू आई है ज्यादा, पड़ोस में बांटण का काम आवैंगे। ठा ना, ठा ले। इब कोई दाब कोनी रह रही है मामू की, चल। आ, आ, आ। ठीक है रिश्तेदार, thank you. आ, क्या ले ना?